ये हरे दुकान, तारक इलेक्ट्रिकल्स, मेन मार्केट में दुकान हे, देख सकत हो। तो चलो खोल के दिखात हूँ मैं यहाँ। मोर चेहरा में शुरू से लेकर अभी तक कम से कम नहीं नहीं में 50 पिंपल हो होही, लेकिन माथा ला जैसे कि आप मन देख सकते हो बिल्कुल क्लियर दिखत हे, कोई भी पिंपल। सीजी के पारस। सब्बो लइका पिचका अउ जवान सियान मन ला जय जोहार। मोर यूट्यूब चैनल सीजी के पारस में आप मन के स्वागत हे। ए मोर नवा चैनल हरे, मोर जुन्ना चैनल संस्कृत व्लॉग के नाम से हेबे, जेमा मैं संस्कृत अउ हिंदी में वीडियो बनात हूँ। सुप्रभातम। 5 बज चुके हैं, जैसे आप मन देख सकते हो, थोड़ा देर पहले उठे हूँ मैं, अभी वीडियो रिकॉर्डिंग शुरू करत हूँ। सुबह उठते ही सबसे पहली मोर जो काम रथे, वो रथे पानी गरम करना। 3 गिलास पानी हे, 3 गिलास पानी मैं जनरली पीथों। आप मन भी पिए करो, कम से कम 2 गिलास तो पिएच करो, ठीक है। आप मन पूछत रहो कि भैया पिंपल होथे, पिंपल होथे, का किया जाए? तो आप मन के जानकारी के लिए बता देना चाहता हूँ, मोर चेहरा ला देखो कैसे दिखत हे ना। मोर चेहरा में शुरू से लेकर अभी तक कम से कम नहीं नहीं में 50 पिंपल हो होही, लेकिन निशान आप मन ला नहीं के जो है लाइव देखे बर मिलही, काबर कि मैं हा वो जब भी पिंपल होइस हे तो मैं एकदम फुल 100% ध्यान में दे हूँ। पानी गरम हो गया का? अब गरम हो गया। अभी तक मैं हा मुंह भी नहीं धो हूँ, काबर के बिना मुंह धोए ही पानी पीना चाहिए। सिर्फ लघु शंका करके आया हूँ, लघु शंका मतलब सुसु। पानी ला अतना गरम करना है कि फटाफट फटाफट पी सको। तो मैं पानी ला फटाफट पी लेता हूँ, फिर आप मन ला बात बताता हूँ। एक लोटा पानी पिए के बाद मैं करता हूँ ताड़ासन और तिर्यक ताड़ासन, ऐसे ऐसे कुछ चार पांच आसन। ओकर से पेट बहुत जबरदस्त तरीके से साफ होथे। और पेट यदि पहले से साफ हो गए, फिर भी आप मन कहू तो हो सकथे डबल पेट साफ होही, मतलब बहुत अच्छा है आसन ला करना, जेकर मन के भी पेट वगैरह साफ नहीं होए, या जे मन ले पिंपल वगैरह के प्रॉब्लम है, कब्ज के प्रॉब्लम है, कॉन्स्टिपेशन के प्रॉब्लम है, पेट साफ होए में दिक्कत होथे, ओमन हा कर सकथो। देख सकथो, आप मन ला का करना है, पंजा में खड़ा होना है, पंजा में हाथ ला ऐसे इंटरलॉक करना है, ये पलटी करना है, ऊपर लेके जाना है और फिर ऊपर की तरफ शरीर ला ऐसे तानना है। ये थोड़ा देर ऐसे बने रहना है, ओकर बाद नीचे आ जाना है। ऐसने पांच बार करना है, ठीक है। अगला अभ्यास फिर से ऐसे ऊपर की तरफ तानना है, हाथ ला ऐसे इंटरलॉक करके ये, और फिर साइड में झुकना है, पैर ला थोड़ा फैला के। ओकर बाद ऐसे राइट साइड झुकना है। यहू ला पांच पांच बार करना है। ओकर बाद अगला अभ्यास देखो ध्यान से, हाथ ला सामने करना है, है ना, और फिर ऐसे साइड में मुड़ना है, फिर वापस आना है, फिर दूसरे तरफ सेम थिंग दूसरे तरफ करना है ये। ओकर बाद अगला अभ्यास देखो, लेफ्ट हैंड ला पीछे तरफ करना है, राइट हैंड ला यहाँ पे ऐसे और ऐसे ट्विस्ट करना है। फिर दूसरे तरफ से ये, ऐसने पांच पांच बार करना है, तो एक नंबर तरीके से पेट साफ होही। अगर पेट साफ नहीं होए ता। अभी फ्रेश होके आ चुके हूँ मैं यहाँ, और मोर माथा ला जैसे कि आप मन देख सकते हो बिल्कुल क्लियर दिखत हे, कोई भी पिंपल के निशान बहुत छोटे मोटे हो सकथे दिखत होही। तो एकर कारण का है, वो हरे लाइफ स्टाइल। सुबह के 5:30 बजे हे, देख सकते हो कितना अच्छा माहौल है सुबह सुबह। त यदि दिनचर्या ला आप मन बढ़िया रखू त आप मन के चेहरा भी एकदम मस्त रही, कोई निशान नहीं रहे। जब भी पिंपल होही त कभी भी गलती से ऐसे ऐसे पिचकौला मत खेलहू, नहीं तो चेहरा पूरा बर्बाद हो जही, कभी ठीक नहीं होने वाला। पूरा चांद में जो गड्ढा रथे ना, ओला क्रेटर कथे, त वइसने क्रेटर है ना, चेहरा में पूरा बन जही। और क्रेटर यदि नहीं बनाना है, गड्ढा यदि नहीं बनाना है, पिंपल के निशान ले यदि नहीं बनाना है, तो कभी भी छेड़ो मत, हाथ लगाना ही नहीं है चेहरा ला, बिल्कुल भी नहीं, गलती से भी नहीं। नहीं तो तुमन ला विश्वास नहीं होय त देखू, जे मन हा बार बार ऐसे ऐसे छुअत रथे ना, ओकरे मुंह देखबे कैसे रथे। अभी जैसे कि मैं बताऊँ, सुबह सुबह उठ के पानी पीना है, पेट साफ करना है, ओकर बाद आप मन ला का करना है कि थोड़ा बहुत एती ओती दौड़े बर जाना है, योगाभ्यास करना है, कुछ कुछ योगाभ्यास के वीडियो मैं बना चुके हूँ, पेट वाला, वो सब अभ्यास ला अगर आप मन करहू, सामान्य योगाभ्यास ला करहू तो भी ठीक हो जाही। लेकिन फिर भी मैं एक स्पेशल वीडियो बना दूँ कौन कौन सा योगाभ्यास करना है, तो वो वीडियो ला आप मन देख लू। और जो पिंपल के जो समस्या है ओकर से आप मन बच सकते हो। चाय वाय के दुकान चलत हे मस्त धकाधक सुबह सुबह। नानचुन लइका जे रेंग नहीं सके, तहू हा सुबह सुबह घूमे बर आए, त आप मन नहीं आ सको। आज ज़्यादा नहीं घूमा मैं, आज मोला घर में योगाभ्यास करना है थोड़ा सा, काबर कि जो है कुछ दिन पहली यूट्यूब के चक्कर में, मतलब पिछले 1.5 महीना में यूट्यूब के चक्कर में पूरा लाइफस्टाइल ऊपर नीचे ऊपर नीचे हो गए रहिसे। जो है सुबह उठो, सुबह ही एडिटिंग करो, सुबह अपलोड करो। जो सुबह 7 बजे अपन वीडियो देखो, सुबह सुबह अपलोड होए, 2 बजे, 3 बजे, 4 बजे उठ के। तो अब मैं हा जितना भी वीडियो आही ओला रात में अपलोड करहूँ, रात को मोला फ्री हो जाना है, ताकि सुबह मैं हा अपन बर टाइम निकाल सकूँ, अपन हेल्थ बर टाइम निकाल सकूँ, जो कि पहले भी करतेच रहे हूँ। तो अब से आप मन ला रात को 9 बजे, 10 बजे ऐसे वीडियो मिलही। कोशिश करहूँ कि 9 बजे वीडियो अपलोड हो जाए, अगर कोई कारणवश नहीं हो पाही त 10 भी बज सकथे। और मतलब जो भी है रातेच को होही अपलोड, भले आप मन सुबह देखत रहू। राधे राधे। चाची मन भी जाथे देखो सुबह सुबह घूमे बर, ऐसने आप मन ला भी जाना है। लगभग 40 दिन में लगभग 4000 सब्सक्राइबर जो हो हे, वो ऐसने नहीं हो हे, ओकर बहुत ज्यादा मेहनत करे पड़थे। दिन के चैन ला खोए पड़थे, रात के नींद ला खोए पड़थे। एक बार तो बहुत 2 दिन तक कंटिन्यू मोर आँखी भी दर्द होए लग गई एडिटिंग वेडिटिंग के चक्कर में। त आप मन के इतना प्यार और सपोर्ट बर बहुत बहुत धन्यवाद। हो सकथे आज जो है 4000 सब्सक्राइबर पूरा हो जाही, तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद। त चैनल में बने रहो, काबर कि ऐसने इंफॉर्मेटिव वीडियो आप मन ला मिलने वाला है। सिर्फ जो है कॉमेडी फनी नहीं, थोड़ा सा इंफॉर्मेटिव भी होही, जेकर से आप मन के स्वास्थ्य लाभ भी हो सके। सुबह सुबह सबसे अच्छा जो अभ्यास है करे बर योगाभ्यास, वो है प्राणायाम, कपालभाति। तो चलो शुरू करथन। सांस ला झटका से बाहर छोड़ना है और पेट अंदर की तरफ खिंचाही। थोड़ा सा आप मन ला मैं दिखा देता हूँ, ओकर बाद मैं करहूँ। देखो, सांस ला बाहर छोड़हू तो पेट अंदर की तरफ खिंचाही ऐसे। सांस बाहर, पेट अंदर। सीखे के सबसे अच्छा तरीका है, जो साउंड सुनाई देथे, आवाज सुनाई देथे, ओला सिर्फ सुनो और वैसने आवाज निकाले के कोशिश करो। देख के करहू तो गड़बड़ हो सकथे। तो ठीक है, फिर मैं कर लेता हूँ कपालभाति। कपालभाति करहू तो फिर चेहरा एकदम क्लीन रही, जैसे मोर है इसने। खुद की तारीफ नहीं करत हूँ, लेकिन ये रियलिटी हरे। कपालभाति से पेट बहुत बढ़िया रही, बहुत सारा बड़े बड़े रोग दूर होथे। जेमन ला बीपी है, ओमन भी कर सकते हो, शुगर है, ओमन भी कर सकते हो, कमर दर्द है, ओमन भी कर सकते हो, प्रेग्नेंट है, ओमन ला नहीं करना है, जो मासिक धर्म आए रहथे, तो ओमन ला नहीं करना रहथे। बाकी सामान्य रूप से सब झन कर सकथे। ठीक है, नहा धो के रेडी हो चुके हूँ, अभी जाना है योग क्लास। योग क्लास के पहली सुबह सुबह बस स्टैंड के नज़ारा देख सकते हो। पप्पू इडली एवं चावल बड़ा, बहुत बढ़िया चावल बड़ा बनाथे। हालांकि मैं हा खाहूँ इडली। देख सकते हो कितना प्रकार के चटनी है। तेलहा फुलहा खाहू त पिंपल होए से कोई नहीं बचा सके, तेकर सेती तेलहा फुलहा से जितना हो सके दूर रहो, तब पिंपल आप मन से उतना ही दूर रही। दोपहर में आप मन पूछत रहे हो ना कि मोर पिताजी हा का काम करत रहिसे, त आज मैं आप मन ला दिखाहूँ कि पिताजी हा का काम करत रहिसे और मोर जो पुराना दुकान है, मोर जो दुकान है वो कदे हरे। तो ये हरे, देख सकते हो मोर पीछे में दुकान हरे। ये हरे मोर पिताजी के नाम, प्रोप्राइटर नत्थू तारक नवापारा नगर। ये हरे सुभाष चौक और ये हरे दुकान तारक इलेक्ट्रिकल्स, मेन मार्केट में दुकान है, देख सकते हो। तो चलो खोल के दिखाता हूँ मैं यहाँ। त देख सकते हो, ये हरे मोर पिताजी के दुकान। और इंचे मैं हा जो है लगभग 2 साल ले बैठे हों, जब हरिद्वार गे रहों ओकर पहली। एहा रिवाइंडिंग शॉप हरे, जैसे कि देख सकते हो पंखा, table fan, ceiling fan, cooler, ये सब चीज़ जो है रिपेयरिंग यहाँ होत रहिसे। अउ महू ला तेकरे सेती जो है ए दुकान में बचपन से, मतलब कि पारिवारिक काम हरे, तेकर सेती मोला आथे ये सब काम ह। हालांकि अभी भुला गे हूँ कई सारा चीज ला, अभ्यास नहीं तेकर सेती। अउ ये जो जुगाड़ दिखत हे, ये वाला, ये दे, ये जुगाड़ नो हरे, एक कॉइल बनाए के हरे। त एमा देख सकथो, एक कैलकुलेटर ला लगाए रहे हूँ, टूट फूट के फेंका गे अभी। अउ ये जगह कुछ ऐसे सिस्टम बनाए रहे हूँ कि एला गोल गोल जब घुमाना त कैलकुलेटर में प्रिंट हो जाए 1 2 3 4 ऐसे बोल के। देखो, सेल भी लगाए रहे हूँ, अउ यही सेम सिस्टम ला एकर से भी कनेक्ट कर रहा हूँ मैं। हाँ, ये देखो, ये देखो, यहाँ से जो है ना, ऐसे गोल घूमे त ये वाला जो बटन है, ऐसे है, ये दे, ये दे, है ना, ये वाला है दे। तो ये बटन ऐसे दबत जाए, तो ये कैलकुलेटर में 1 2 3 4 ऐसे लिखात जाए, ऐसे सिस्टम बनाए रहे हूँ। तो बिजली बिल भी आहे, चलो दिखात हूँ कतना हजार के बिजली बिल आहे ते, बहुत ज़्यादा आए होही। देख सकथो, 3000 के बिजली बिल आहे, 3020 के, काबर कि जो है दुकान यूजे नहीं होवत हे, तब बिजली बिल पटेच नहीं है। फ्यूचर में हो सकथे ये दुकान हा ऑफिस बनही, लेकिन पहली ये सब ला थोड़ा रिपेयर करवाए ल पड़ही, ठीक है। अउ देख सकथो, ये पिताजी के दुकान हरे, एमे पिताजी की फोटो भी लगे हुए है। ये दे, ये मोर पिताजी के फोटो हरे। त कैसे लगिस मोर दुकान हा, बताओ जरूर नीचे कमेंट करके। अब पता चल गिस होही पिताजी का काम करथे तेला। पिताजी यही सब चीज काम करत रहिसे, अउ महू भी करत रहेंव बचपन में, अउ मोर जो बड़े चाचा है अउ मोर जो छोटे चाचा है, वहू करथे अभी भी, ठीक है। 2013 में जब मैं हरिद्वार गए हूँ, तब हरिद्वार गए हूँ, 3 साल वहीं रहे हूँ। 2016 हो गए, फिर 17 हो गए, 17 के बाद जो है असम चल दे हूँ, 3 साल फिर वहीं रहे हूँ। तो मतलब कहे के मतलब ये 2013 के बाद से मोर लाइन चेंज हो गई। तो लाइन चेंज हो गई, तो फिर 2021 में आ हूँ, ओकर बाद तो पूरा फुल लॉकडाउन। तो अभी 2020 में आ हूँ वापस, तो कब फिर फुल लॉकडाउन, लॉकडाउन, लॉकडाउन। तो फिर मतलब ये तरफ आ नहीं पाऊँ दुकान में। अभी दुकान में कुछ करना भी है, कुछ भी करना है दुकान में, तब पहली तो पूरा कुछ न कुछ रिपेयरिंग करे पड़ी, करके देख सकते हो बहुत ही ज़्यादा एकर हालत ख़राब है। अब देखथन आगे का करना है।